झुकावेल माथ भैया जी, चाही सबके साथ भैया जी, करी है विकास भैया जी। गैस के चूल्हा निशान आइल हो ए हो चाची, गैस चूल्हा पर बटन दबावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो भैया। सुदामा के जितावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। सुदामा भैया मत घबराना, तेरे पीछे सारा जमाना। सुदामा भैया मत घबराना, तेरे पीछे सारा जमाना। जन जन का है यही पुकार, सुदामा भैया अब की बात। जन जन का है यही पुकार। सुदामा भैया अब की बात। सुदामा भैया आए हैं, नई रोशनी लाए हैं। सुदामा भैया आए हैं, नई रोशनी लाए हैं। झांसे में न आना है, सुदामा को जिताना है। 16 नंबर गैस के चूल्हा भैया के निशाना हो, बटन दबई है भैया देई के ध्याना हो। गैस का चूल्हा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। देखले न जात पात कब हुई, गरावा मिलौलन भैया करी है विकास सबसे मिल जुल के, हाथावा मिलौलन भैया। झांसा में न आवे के बाटे हो ए हो भैया, भैया सुदामा राम के जितावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। भारी मत से नहीं के जितावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। अब की बार मिटा दो उन हस्तियों को जो जीतने के बाद भूल जाते हैं अपने बस्तियों को। जी हाँ, अपने बस्तियों को। गैस का चूल्हा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आपका बटन कहाँ दबेगा, गैस चूल्हा खाने में। आपका बटन कहाँ दबेगा। 16 नंबर खाने में। सुनी चाची बहिनी माई, जिला पार्षद दीजा बनाई, हाथ जोड़ा सब कासे करेलन भैया दोहाई। सुदामा भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गाँव गाँव घर घर युवा साथी नारावा लगावत बारे हो, जिला पार्षद बनी है सुदामा भैया सबई बतावत बारे हो। धर्मजीत गीतिया गावत बावे हो, सबके समझावत बावे हो ए हो चाची, गैस चूल्हा पर बटन दबावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो भैया। सुदामा राम के जितावे के बाटे, जिला परिषद बनावे के बाटे हो। भैया नोखा पश्चिमी निर्वाचन क्षेत्र संख्या 17 से जिला परिषद के उम्मीदवार लोकप्रिय संघर्षशील समाज सेवी बाबू हो, गरीबन के सुख दुख में साथ देवे वाला, जेकर नाम सुदामा राम बाबू हो। उनकर चुनाव चिन्ह गैस के चूल्हा छाप मिलल बा, क्रम संख्या 16 पर बा भैया हो। पहले पूर्व मुखिया रहलन, 10 साल मुखिया रहलन बाबू हो, लेकिन फिर उनकर दिल में हौसला बा की लालसा बा कि मैं एक बार अपने नोखा क्षेत्र संख्या 17 से जिला परिषद में बन करके एक बार मैं जनता का सेवा करूं। बाबू 10 साल मुखिया में इतना मेहनत कैलन, इतना काम कैलन, इतना गरीबन के मदद कैलन कि लोग उनके मान गए कि मुखिया हो तो सुदामा राम जैसा मुखिया हो। बाबू उहे जिला परिषद के चुनाव लड़ल बाड़न, हर जात भाई प्यार अपन आशीर्वाद दे रहल बाड़न।
बाबू हम लोगित बिरहा गायक धर्मजीत यादव, बिरहा गायक सम्राट शिवजी यादव के सुपुत्र ककरही कैमूर भभुआ बिहार से यह कहो कि आप लोग एक एक वोट दे करके भारी से भारी मत से विजयी बनाई और सुदामा राम भैया के क्रम संख्या 16 पर गैस के चूल्हा छाप पर बटन दबा के भारी से भारी मत से विजयी बनाई। हमार हाथ जोड़ के प्रार्थना बा, निहोरा बा कि भूलैया मत भैया, ये बहुत सच्चा ईमानदार प्रत्याशी हुवन। आप लोगन के क्षेत्र में काम करिहन, विकास करिहन, अपने क्षेत्र के नाम रोशन करिहन।